في القرآن الكريم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أولم يروا إلى ما خلق الله من شيء يتفيأ ظلاله عن اليمين يتفيأ ظلاله عن اليمين والشمائل سجدا لله. وقال الله تبارك وتعالى في شأن حبيبه: إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وبارك وسلم تسليما. صلى الله عليك يا رسول الله وسلم عليك يا حبيب الله. मुअज़्ज़ज़ सामीन किराम, जश्न ईद मिलादुन नबी जो सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। जॾहिं मुंहिंजी महबूब ते सलात पढ़ो तो वा आलिही ज़रूर चवंदा कजो। ॾिसंदा आहियो त किताबनि में सल्लल्लाहु साम्हूं तशरीफ़ फरमा। संदन जे सदारत में मुंहिंजे आका जे मीलाद जी महफ़िल सजाई आहे, जंहिंमें मुंहिंजे बेनियाज़ तव्हां सां ग़रीबनि जे मथां इनायत फरमाई आहे। कोशिश कंदो हा हिते खोड़ सारा हाफ़िज़ क़ुरान हूंदा। अल्हम्दुलिल्लाह ॿुधाइण थो चाहियां त अल्लाह जे क़ुरान में अलहम्द खां वठी वन्नास ताईं जिथे भी खोलींदो त रब जो क़ुरान आहे, उते मुंहिंजे मुस्तफ़ा जो शान आहे। कोशिश कंदो आहियां पंहिंजे हाल आहल मुझे मुस्तफ़ा जो शान केर गाए सघंदो। सॼी दुनिया जा दरिया मस थी वञनि, सॼी दुनिया जा वण कलम थी वञनि, पर पोइ बि इहे वणनि जा कलम खुटी पवंदा। दुनिया जे दरिया जो पानी मस थी बि खुटी पवंदो। दलील ॿुधाईंदो हला सादरी सिंधीअ में। मां 2 मिंटनि में ॾिसणु चाहींदुसि त तव्हां इल्मी तकरीर ॿुधंदव या किस्से वारी। मां 2 मिंटनि में सम्झी वेंदुसि। पोइ जे तव्हां को किस्सो बि महबूब जो हूंदो, जे किस्सो ॿुधणु चाहींदव त तव्हांखे नवां महबूब जे इश्क जा किस्सा ॻाल्हियूं ॿुधाए। समुंडनि जो पाणी मस थिए पोइ बि मुंहिंजे मुस्तफ़ा जो शान लिखी कोन सघंदासीं। हाणे तव्हां दिलि में सोचींदो
इहो जुमलो त हर आदम खां ॿुधंदा अचूं था, पर अॼु ॾींहं ताईं कंहिं को दलील ॾेई सम्झायो त कोन्हे इहो थींदो कीअं। सवाल थींदो न दिलि में, इंशाअल्लाह ताला तव्हांखे जवाब थो ॿुधायां त इहो कीअं थींदो। अल्लाह जे ज़ात पंहिंजे पाक क़ुरान करीम जे अंदर फरमायो, कुल ओ मुझा महबूब मुस्तफा, ओ मुझा महबूब मुस्तफा, जी मुझा खुदा। केॾो न प्यारा खुदा ऐं मुस्तफा जो। खुदा चवे त ओ मुझा महबूब मुस्तफा, मुझो आका चवे त जी मुझा खुदा। मुझो बेनियाज रब फरमाए, ओ मुझा महबूब जी मुझा करीम रब। मुझा महबूब दुनिया के ॿुधाए, कंहिंखे ॿुधाए, दुनिया के ॿुधाए त मता दुनिया कलील। सुभान अल्लाह। मुझा महबूब मुस्तफा सॼी दुनिया खे ऐलान करे ॿुधाए त हीअ रूए ज़मीन ते जेका दुनिया इंसाननि जे सूरत में हुजे, हीरनि जे सूरत में हुजे, मोतियुनि जे सूरत में हुजे, गुलनि जे सूरत में हुजे, ज़मीन जे सूरत में हुजे, आसमाननि जे सूरत में हुजे, हूरुनि जे सूरत में हुजे, फरिश्तनि जे सूरत में हुजे, वणनि जे सूरत में हुजे, पननि जे सूरत में हुजे, गुलनि जे सूरत में हुजे, पखियुनि जे सूरत में हुजे, जानवरनि जे सूरत में हुजे, जंहिं भी सूरत में आ, ओ मुझा महबूब दुनिया के ॿुधा। इहा जंहिं भी सूरत में आ, मां अल्लाह जे आॾो थोरड़ी आ, मां अल्लाह जे आॾो थोरड़ी आ। ज़मीनूं आसमान, ज़मीनूं आसमाननि में रहंदड़ हर शइ मुंहिंजो रब थो फरमाए थोरड़ी आ। ग़ुलामनि वधी अर्ज़ कयो, ओ मुंहिंजा मौला, ओ मुंहिंजा करीम रब, तुंहिंजे कुदरत में जॾहिं रूए ज़मीन तमामु आसमाननि जी हर शइ थोरड़ी आ, त मौला तुंहिंजे ज़ात वटि, तुंहिंजे कुदरत वटि अज़ीम कहिड़ी शइ आ। मुंहिंजे करीम रब फरमायो पंहिंजे पाक क़ुरान करीम जे अंदर, व इन्नक लअला खुलुक़िन अज़ीम। सुभान अल्लाह। रूए ज़मीन तमाम आसमान ऐं उन जी मखलूक मां अल्लाह जे आॾो थोरड़ी आ। मां अल्लाह जे आॾो का अज़ीम शइ आ त मुंहिंजा मुस्तफ़ा तो महबूब जो अख़लाक अज़ीम आ। हाणे खणिया पंहिंजा वण, खणिया पंहिंजा दरिया, बेनियाज़ रब चवे रूए ज़मीन थोरड़ी, मुंहिंजे महबूब जो अख़लाक अज़ीम वॾो वा। जॾहिं अल्लाह जी ज़ात चवे त महबूब तुंहिंजो अख़लाक तमामु वॾो आ, हीअ रूए ज़मीन आसमान थोरड़ा जंहिंखे अल्लाह वॾो चवे, जंहिं महबूब जो अख़लाक वॾो आ, ॿुधाए त उन मुस्तफ़ा जी ज़ात रब छा बनाई हूंदी। सुभान अल्लाह। समझ में अचे वियो त रूए ज़मीन जा वण कलम कजन, आसमान जे हेठां जेतिरो बि पाणी आ उन खे बस कजे। मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जो अख़लाक बि नथा लिखी सघनि, ज़ात त निराली आ, ज़ात त निराली आ। इन करे मुंहिंजे बेनियाज़ रब चयो, ओ मुंहिंजे महबूब जो शान ॻाइण वारो छा ॻाईंदो, केतिरो ॻाईंदो, कीअं ॻाईंदो, तव्हांजी उमिरि हेतिरी मुंहिंजे महबूब जो शान बेमिसल आ। मुंहिंजे बेनियाज़ रब फरमायो, ओ मुंहिंजे महबूब जो शान ॻाइण वारो, ओ मुंहिंजे महबूब जो शान ॿुधण वारो,
तव्हां रुगी नालड़ो लिखराईंदा वञो पंहिंजे महबूब जे शान ॻाइण वारो मां रब्बे ज़ुल जलाल मौजूद हां। एतिरे ताईं जो अल्लाह जे ज़ात काइनात खे ॿुधाए छॾियो त मां अल्लाह जे नाले वठण वारो कोई बि जॾहिं न हूंदो उन वक्त भी मुझे महबूब जे दुरूद वारो मालिक मौजूद हूंदो। ॻाल्हि सम्झ में अचे थी या न? दिल चवे थी दिल खोले तव्हांखे इहे ॻाल्हियूं ॿुधायां त तव्हांखे ख़बर पवे कीअं केरु कोन हूंदो जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो। इसराफील खे हुकुम थींदो, इज़राइल खे हुकुम थींदो मिंट कर। जॾहिं हर शइ फना थी वेंदी रब पुछंदो ॾे ख़बर छा आहे? मौला हिकिड़ो तूं, ॿियो मां करण सां उहो बि खत्म। चओ मां करण सां काई शइ न बचंदी। कुल्लु मन अलैहा फ़ान। सुभान अल्लाह। हर शइ फना थी वेंदी। वयबका वजहु रब्बिक ज़ुल जलाल वल इकराम। सुभान अल्लाह। हर शइ फना थी वेंदी, बाक़ी रहण वारी कंहिंजी ज़ात ॾाढा चओ रब जी ज़ात उहा ज़ात जेको पंहिंजे क़ुरान में फरमाईंदो आहे वरफ़अना लक ज़िक्रक। तो मुंहिंजा महबूब मुस्तफ़ा तुंहिंजे ज़िक्र खे तुंहिंजे रब बुलंद करे छॾियो आहे। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लून अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू। ईमान वारा भी प्यालो करे वया, मलाइकन भी हुक्म रब्बी कबूल कयो, पर इन्नल्लाह मौजूद यानी अल्लाह जे ज़िक्र करण वारी जॾहिं का भी शइ न हूंदी जो उन वक्त भी मुझे मुस्तफ़ा जे दुरूद वारो मुझो करीम रब मौजूद हूंदो। पंहिंजे नसीबन ते कॾहिं कॾहिं नाज़ कंदो कर, पंहिंजे भागन ते सोचे करे ख़ुश थींदो कर, छो त मुंहिंजो मुस्तफ़ा छा आहे? जो ख़ुदा ॼाणे ऐं ख़ुदा जो महबूब ॼाणे। मुंहिंजो मुस्तफ़ा छा आहे? ख़ुदा ॼाणे ऐं ख़ुदा जो महबूब ॼाणे। कंहिंखे बि का ख़बर कान्हे का, अगरि ख़बर आहे त ख़ुदा जे ख़ुदाईअ खे ख़बर आहे, ॿियो महबूब जे मुस्तफ़ीअ खे ख़बर आहे। कंहिंखे बि ख़बर कान्हे का। पोइ उन्हनि जेको कुर्ब करे जंहिंखे जेतिरो ॿुधायो आहे उन वीचारे इश्क में एतिरो ई ॻायो आहे। लतीफ़ सरकार फरमायो नाबूदी सुभान अल्लाह। नाबूदियने अब्द खे आला कयो, मूरत में मख्फी थिया। मूरत में गौर कर लतीफ़ सोने जे बोलीअ ॾे, मूरत में मख्फी थिया, सूरत पिण से कया इतके गाल पिया सदे पार जी। तू चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बेमिसल रब ने बेमिसल रब ने बेमिसल महबूब बना दिया। बेमिसल रब ने बेमिसल महबूब बना दिया।
वहाँ जिस्म नहीं है, लम यलिद वलम यूलद, चाहो लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बेमिसल रब ने बेमिसल महबूब बना दिया, वहाँ जिस्म नहीं है तो यहाँ साया भी नहीं है। अल्लाह जी जात जिस्म खां पाक, खुदा जिस्म खां चो चो खुदा जिस्म खां पाक। उन करीम रब महबूब के सूरत त इंसानी ॾिनी आ, पर उन पिरीअ खे रब पाछे खां खोले ॿुधाईंदो मैं, पर दिल थी चवे हिकड़ी उथ दे तोखे मां मीलाद जी नात ॿुधायां। छो मीलाद माना ख़ुशी आ मुंहिंजे महबूब जे आमद जी। तव्हां ॾिठो मां सुकून सां नात खान जूं नातूं ॿुधियूं पिए न, ओ पढ़न पिया मां ॿुधी मज़ो पियो वठां, सुकून पियो मिले। पर अल्लाह नात खानन खे बि कॾहिं तौफ़ीक़ ॾे त वेही रब जो क़ुरान ॿुधंदा कर। बेचारा अक्सर ईअं थींदो आहे, पढ़ी ऐं हलिया वेंदा आहिनि। इहा उन्हनि जी ख़ुशकिस्मती न आहे। ख़ुशकिस्मती इहा आहे त महबूब जो शान पढ़जे बि, यार जो शान ॿुधजे बि। सुभान अल्लाह। ॿई मज़ा वठजनि, पढ़ण जो बि मज़ो वठजे त ॿुधण जो बि मज़ो वठजे। हा मुंहिंजा दोस्त अज़ीज़, शल अल्लाह जी ज़ात असां सभिनी खे पढ़ण ऐं ॿुधण जी तौफ़ीक़ अता फरमाए। ये अज ताज़ी ताज़ी नई नात ठाहे फ़कीर शाहिद दाहिरी ठारू शाह वारो ताहिरी, सुभान अल्लाह। नालो ॿुधो अथव, ठाहे मोकिली। हिन महल ताईं काथे न पढ़ी अथव। दिल जे अॼु फ़कीर नूर मोहम्मद जे अॼु मलाह जे अॼु महबूब जे मीलाद में इन नात जी शुरूआत थो करे। सुभान अल्लाह। पढ़ूं मुझे आका जी नात। हाय आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी, सुभान अल्लाह। आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी, आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी। अहिड़ी बूंद पई बरसी, अहिड़ी बूंद पई बरसी, परन में थी बहारी। बरफट लगो पियो आहे, निहार बहारी लगी पई आहे। अहिड़ी बूंद पई बरसी, अहिड़ी बूंद पई बरसी, परन में थी बहारी। आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी, आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी। 12 रबीउल अव्वल आला ईद थी अफजल, 12 रबीउल अव्वल आला ईद थी अफजल। मिठड़ा आए तू मुरसल, मिठड़ा आए तू मुरसल, थरन में थदकारी। आका तुझे अचण सां गुलड़न में गुलज़ारी, आका तुझे अचण सां गुलड़न में गुलज़ारी। अहजा सां कभी सही जा तुझे आमद सां थिया, हाय अहजा सां कभी सही जा तुझे आमद सां थिया। थोरा नया छा छा आका तुझे अचण सां गुलड़न में गुलज़ारी, आका तुझे अचण सां गुलड़न कई गुलज़ारी। अहिड़ी बूंद पई बरसी, अहिड़ी बूंद पई बरसी, परन में थी बहारी।
भला ये चवा अहिड़ी बूंद पई बरसी जो मलाहन में थी बहारी आका तुझे अचण सा गुलड़न कई गुलजारी सुभान अल्लाह सजी पढ़ाया अध पढ़ाया सजी बड़ा तुहे जो गुरु थियलवा तदहे मंडल मतलवा सुभान अल्लाह आका तो अगर मानी का खाऊं त मैं नूर मोहम्मद बुधा पियो पाजे भारत बके पियो चवे पंज बाहर जे के वठी आ सरकार जो नगर घणो आ सरकार नो अचे खाई सोचा पियो त इहो को तो सजन बाहर माण्हू केतिरा हन मूं आगे रजब फ़कीर चई ॾिनो त ॿाहिरि भला केतिरी जमायत आहे पर हुन जे दिलि जी कुशादगी ॾिसी दिलि पई चवे त सरकार जंहिंखे दिलि वॾी ॾे उन जहिड़ो नंगर खे कुझु बि कोन हूंदो हाय तुंहिंजो कुर्ब थियल आहे तॾहिं मंडल मत जो अंकल अखियल सतारी आका तुझे अचण सा गुलड़न कई गुलजारी मोहताजन खे मेड़े निर्मल कीनन खेड़े अचण सा गुलड़न कई गुलजारी अहिड़ी बूंद पई बरसी परन में ॾिस बहारी आका तुझे अचण सा गुलड़न में थी गुलजारी सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाणे नात जो न चइजो दिल खोले पढ़ी थम हाणे कुरान ॿुधो सुभान अल्लाह मुझे बेनियाज़ रब मुझे सुने करीम चैलेंज साधो चवा कदे भी मीलाद में अज ॾींहं ताईं तो मीलाद जे मौज़ू ते इहा आयत न ॿुध हूंदी सजण साईं जे फ़कीर खां ॿुध अवलम यरऊ इला मा ख़लक़ल्लाहु मिन शैइन यतफ़य्यउ ज़िलालुहु यमीन व शमाल तर्जुमो बुधी दिल ठार तर्जुमो बुधी दिल ठार ओ वरी भले मदीने दे निहार सुभान अल्लाह छो त तू मदीने दे निहार मुझो मौला फरमायो आशिकन चयो इन शय मां मुराद ही मिट्टिया इन शय मां मुराद ही मिटड़िया अल्लाह फरमाए तो जह जह के मां शय मां पैदा फरमायो उन्हनि जो पाछो मुझे अॻियां भी सजदा कंदो मुझे पोयां भी सजदा कंदो हाथो रहा मुझे बेनियाज़ रब फरमायो जह जह खे मां अल्लाह शय मां पैदा फरमायो उन जो पाछो भी बनायो उन जो पाछो मां अल्लाह के अॻियां पोयां सजदा कंदो जो जह जह के शय मां बनायो उन जो अल्लाह पाछो बनायो जंहिंखे नूर मां बनायो उनखे बिना पाछे जे रब बनाए छॾियो ॻाल्हि सम्झ में आई आहे न जंहिं जंहिंखे अल्लाह शय मां बनायो जंहिं जंहिंखे अल्लाह शय मां बनायो उन जो रब पाछो बनायो पर जंहिंखे अल्लाह शय मां न पंहिंजे नूर मां बनायो चो उन जो पाछो न पर उनखे मुंहिंजे रब पंहिंजो महबूब बनायो इना दे गाढ़े रुमाल वारे के थोड़ो लोन हींअर ई हेॾो वातो खोले उबासी ॾिनई मूवीअ वारा इन गाढ़े रुमाल वारे जो उबासी भरजा वरी ॾनींदो इंशाअल्लाह ताला सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या
तर्जुमो ओ ॿुधायो मई जेकॾहिं तूं शहर जो समझदार हुजी तंहिंजे नची उथी पवी है त ॿुधो त सदाई हुयुमि त मुंहिंजो मुस्तफ़ा बिना पाछे वारो आहे पर अॼु त क़ुरान मां ॿुधुमि त मुस्तफ़ा पाछे खां हाँ मुझा यार समझ जी ॻाल्हि आहे बहरहाल मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां तोखे रब जो क़ुरान ॿुधाईंदो हलां मुस्तफ़ा करीम जो शान ॿुधाईंदो हलां अॼु तोखे क़ुरान करीम मां अक़ीदो त सभिनी अहले सुन्नत जो त मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा सब खां पहिरीं आयो आहे हदीस मां त हर आलिम तोखे ॿुधायो आहे त अव्वल मा ख़लक़ अल्लाहु नूरी पर जे चवी त अॼु सजण साईं जो मुरीद तोखे क़ुरान मां बि ॿुधाइण लाइ तयार आहे छा मूड ॾियो ख़बर छा मूड आहे क़ुरान खे भेरो ॾियां इल्म ॿुधण अञा आदम मिटी आई पाणीअ में हुयो मां मुस्तफ़ा अॻे ई नबी हुयुसि हदीस बि ॿुधी आहे तव्हां अव्वल मा ख़लक़ अल्लाहु नूरी अल्लाह जे ज़ात सभ खां पहिरीं पंहिंजे नूर मां मुस्तफ़ा जो नूर बनायो व मिन नूरी ख़लक़ कुल शै ऐं हर शइ खे रब मां मुस्तफ़ा जे नूर मां बनायो आहे तवज्जो कजा हदीस ॾे व मिन नूरी ख़लक़ कुल शै हर शइ खे छाखे हर शइ खे को न भुलिजी वे न मुढ याद रख ले तकते मूसा गड हलंदे व मिन नूरी ख़लक़ कुल शै ऐं हर शइ खे अल्लाह मुंहिंजे नूर मां बनायो आहे होॾो अल्लाह फरमायो जंहिंखे मूं शइ मां बनायो आहे जंहिंखे मूं शइ मां बनायो आहे उनजो पाछो मां अल्लाह खे सजदा कंदो आहे हेॾो महबूब मुस्तफ़ा फरमायो अव्वल मा ख़लक़ अल्लाहु नूरी मूंखे अल्लाह पंहिंजे नूर मां बनायो व मिन नूरी ख़लक़ कुल शै हर शइ खे रब मुंहिंजे नूर मां बनायो यानी जंहिं शइ मां रब काइनात बनाई आहे उहा शइ रब मुस्तफ़ा जे नूर मां बनाई ॻाल्हि समझ में आई ॻाल्हि मथी कंहिं पर समझ में आई टे अल्लाह जे ज़ात इजलास कया आलम अरवाह में घणा टे हिकिड़े जो ज़िक्र सदाई ॿुधो अथई चवीं त टई ॿुधाई 11 बजे उथण जो पूरो पक्को प्रोग्राम रखियो आहे साईं सैयद हाकिम अली शाह खे अॻे ई आगाह करे छॾियो आहे जे चवीं त टई मुंहिंजा दोस्त उहे मीसाक ॿुधाई आलम अरवाह में अल्लाह जे ज़ात बाबरकात जेके इजलास घुराया सिंधीअ में चवां जेके मीलाद घुराया चवीं त उहे क़ुरान मां ॿुधाई चई त सिधो मके मदीने हली सिंधीअ में महबूब जो शान ॿुधाई जीअं चवीं सुभाणे ईअं न चइजां त फ़क़ीर रुॻी ॻाल्हियूं ॿुधायूं क़ुरान न जीअं चवीं ॻाल्हि हुक ॻाल्हाईंदा छो सुभान अल्लाह त ठीकु आहे पर ॿुधायो छा ॿुधायां अल्लाह ताला क़ुरान करीम जे अंदर चङो भला ॿी वरी अहिड़ी क़ुरान जी आयत पढ़ां जेका अॼु ॾींहं ते मीलाद में कंहिं बि न पढ़ी हुजे मज़ो त तॾहिं आहे न क़ुरान साॻियो ई आहे 114 सूरतूं साॻियूं 30 पारा साॻिया ई मगर अंदाज़ सब के जो पांजो आ ए बी आयत मीलाद जे ला पढ़ा अल्लाह जे ज़ात फरमायो व इज़ अखज़ना मिनन नबिय्यीन मिसाक़हुम व मिनक व मिन नूहि व इब्राहीम व मूसा व ईसा इब्न मरियम कुरान बुध न कुरान बुध वडी आयत मीसाक जी त उलमा खां ॿुधई व इज़ अखज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन सवाल ख नबियन जो ज़िक्र लेकिन मां शार्ट करे थो ॿुधाई अंबिया घणा जो सवाल को जवाब ॾे
नबी घणा भला उन्हनि में रसूल घणा चो 313 मां थो ॿुधाई 313 अंबिया 1.25 लख उन 1.25 लख नबियन में रसूल रब घणा बनाया 313 हाणे त ॿुधा चो 313 वरी चो घणा 313 उहे ॻाल्हियूं ॿुधाई जेके अॻु में न ॿुधियूं अथई सुभाणे रोब करे चङे भले खां पुछी त सघी अंबिया 1.25 लख उन 1.25 लख मां रब चूंडे वरी 313 रसूल बनाया वरी उन 313 मां चूंडे अल्लाह 5 उलुल अज़्म पैगंबर बनाया 1.25 लख नबी शान वारा 1.25 लख नबी शान वारा उन 1.25 लख मां खुदा वरी 313 के नबी सां गॾु रसूल जी भी डिग्री अता फरमाई वरी 313 मां रब 5 चूंडिया घणा चूंडिया 5 वरी चओ 5 वरी चओ 5 तोखे ख़बर पए त जंहिंजे दिल ऐं ज़ुबान ते 5 मुंहिंजो मौला हमेशह ॾींदो आहे उन्हीअ खे गंज ख़बर अथई त छो ख़बर अथई त छो इन जे करे जेको 5 सां प्यार कंदो आहे यकीन समझ उहो चैन जो यार हूंदो आहे छो त पहिरीं चैन सां गॾिजी करे 5 जे दरबार में ईंदो आहे जॾहिं 5 जे दरबार में ईंदो आहे त रब उन जो बेड़ो पार करे छॾींदो आहे वरी जुमिलो दोहराई छो त पढ़ायां पियो अंबिया घणा दुनिया ते 5 1.25 लख सही ये कुछ यार तहां एॾो पुछो भला सुबुह जो माण्हू पुछंदा दादियो ख़बर फ़कीर आशिक आयो ताहिरी हा आयो भला तकरीर यार तकरीर अहिड़ी के जो मट भॼी छॾे मट पंहिंजा सुका करिए छाला भॼी हां सही भला चयई छा यार ॻाल्हि ॿुध 1.25 कलाक ॿुधाई ॾाढो पर ख़बरूं ख़ैर मूं वारो दिमाग़ कमु कोन थो करे ऐं होॾां 100 रुपया ॾेई 100 रुपया ॾेई वरी 5 जो नोट खसीस त 2 में हथ विझंदई छा थो करे चई तुंहिंजो त दिमाग़ कमु कोन पियो करे पोइ हाणे दिमाग़ छो थो कमु करे ऐं सुन्नी थोरो अखियूं खोले वे महबूब जे महफ़िल में वेही 2 इरादनि सां वेह रूहानी फैज़ भी हासिल कर त जिस्मानी इल्म भी हासिल कर इंशाअल्लाह ताला मुझे महबूब जे मीलाद करण वारा तू खुश नसीब हई पर हकीकत के समझ भी त सही सुभाणे के सा गालाण जेड़ो त थी ए गालियों बुद्ध गौर सा अल्लाह नबी मोकलिया 1.25 लख कमो बेश घणा या गाल 5 मिनटन में विसरी वही वरी दोहरानी पईजी वई न अंबिया आया 1.25 लख उन 1.25 लख मां रब जन के डबल डिग्री ॾिनी जन के नबी हुजण सां गॾु रसूल भी बनायो उहे घणा 313 शाबाश 313 वरी उन 313 मां अल्लाह जन के वरी आला उलुल अज़्म पैगंबर जी डिग्री अता फरमाई यानी तमाम अंबिया में रसूलन में रब चूंडे वरी जन के मुंहिंजा दोस्त अलग कयो उहे घणा 5 वरी चओ उहे घणा उहे 5 के रहल अल्लाह जो कुरान वरी पढ़ी ॿुधाए त तोखे ख़बर पवे त रब कुरान में उन्हनि जो ज़िक्र कीअं बयान फरमायो आहे 3 जुलूस थिया कुरान ॿुधाए थो 2 जी हिकिड़े मिंट गॾु करे अल्लाह चयो अलस्तु बिरब्बिकुम छा चयो रब ॻाल्हायो मां मदीने हलाई मके हला का ॻाल्हि खणा तव्हां हेॾे न हलंदव छो त मां अगारो ॿुधायोसि न तव्हांखे त सभई राज़ दिलि जा ॿुधाइनि थियूं अखड़ियूं ज़ुबान चुप रहे थी पर ॻाल्हाइनि थियूं अखड़ियूं तव्हांजूं अखड़ियूं ॿुधाईंदियूं त फ़क़ीरनि असां एतिरो मथे न हलंदासीं ईअं न सम्झो त असां जाक पारीअ में वेठा आहियूं पर असांखे सफ़ा न एतिरो न हलंदासीं भला जे न हलंदव त थोरो रुॻी तकड़ में ॿुधी वञो अल्लाह आलम अरवाह में तमाम कायनात में जेके रूह पैदा करणा हुया सभिनी खे गॾु करे रब पुछो अलस्तु बिरब्बिकुम मां तव्हांजो रब आहियां
सभिनी चयो कालू बला। कालू मना चयो, बला मना हाओ। लेकिन उन सभिनी में अॼु ॿुधाइण पियो तव्हांखे चाहियां त सभ खां पहिरीं कंहिं चयो हो? उन सभिनी में छो त उन में सभु हुया, अंबिया, रसूल, उलुल अज़म पैगंबर, सभु हेठियां मथियां सभई हुया। कहिड़ी वेही तफ़सील सां ॻाल्हि कयां, उन्हनि सभिनी में सभ खां पहिरियों इक़रार कंहिं कयो हो? जो अम्मा आमिना जे लाल मदीने जे ताजदार कयो। हाणे तूं वरी मूंखां, मां इहो थो चवां न, तूं मूंखां सवाल कर त हा सजण साईं जा ग़ुलाम इहो त क़बूल कयोसीं, ॿुधंदा बि आया हूं, पर थोड़ो खोले समझाए बि त इहो थियो कीअं? हाँ साईं, ॿुधायो ॿुधायो। दलील कहिड़ो आहे? कीअं साबित कंदे त अंबिया जे मौजूदगीअ में अल्लाह जे उन हुक्म जे आॾो भला सभ खां पहिरीं मुंहिंजे मदीने जे ताजदार चयो। तूं मूंखां सवाल कंदे त मां तोखे खोले ॿुधाइण लाइ तयारु आहियां। सुभाणे ईअं न चवी त फ़क़ीर चाख पारीअ जे बहराड़ीअ में मलाहन जे दावत ते आयो, ॿ ॻाल्हियूं करे हलियो वियो, पर सुभाणे रोड ते बि ऐलान कर फ़क़ीर आयो त बहराड़ीअ में हुयो, पर ॻाल्हियूं उहे ॿुधाई जो कॾहिं शहरनि में बि असां को न ॿुधियूं आहिनि। तयार आहीं? वो जागो करी थो त ॿुध त यार जो शान। अज़ीज़ाने मन, मां तो तोखे ॿुधायां त कीअं ख़बर पवे त सभ खां पहिरीं अल्लाह जे ज़ात बाबरकात पंहिंजे कुदरत में भला चवण वारो मुंहिंजो मदीने जो ताजदार आहे। अल्लाह जे ज़ात जो इक़रार करण वारो मदीने जो ताजदार आहे। हाणे ग़ौर सां ॿुधजां, हा मुंहिंजा दोस्त, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात, अल्लाह जे ज़ात बाबरकात 1.25 लख नबी मोकिलिया। रसूल घणा? चो 313। घणा? 300 वरी चो 300। लेकिन सॼे क़ुरान खे खोल, सॼे क़ुरान खे खोल, उन 313 रसूलनि खे बि अल्लाह क़ुरान में किथे रसूल जे नाले सां को न सॾियो आहे। जे रसूल जे नाले सां सॾियो आहे त महबूब मुहम्मद रसूलुल्लाह खे सॾियो। सुभान अल्लाह। आदम सफ़ीउल्लाह, इब्राहिम खलीलुल्लाह, मूसा कलीमुल्लाह, दाऊद खलीफतुल्लाह, नूह नजीउल्लाह, इस्माइल ज़बीहुल्लाह, ईसा रूहुल्लाह। तोखे क़ुरान करीम जी आयत जेका पढ़ी ॾिनमि उन में 5 उलुल अज़्म पैगंबर जेके तोखे पढ़ी ॿुधायमि, उन में मदीने जो ताजदार बि हज़रत नूह अलैहिस्सलाम बि, हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम बि, हज़रत मूसा अलैहिस्सलाम बि, हज़रत ईसा अलैहिस्सलाम बि, इहे 5 उलुल अज़्म पैगंबर। लेकिन कुरान करीम आॾो रख, अल्लाह जे ज़ात बाबरकात जॾहिं हज़रत नूह खे मुंहिंजा दोस्त दलील ॾेई मोकिलियो त नूह नजीउल्लाह बणिजी आयो, इब्राहिम खलीलुल्लाह बणिजी आयो, मूसा कलीमुल्लाह बणिजी आयो, ईसा रूहुल्लाह बणिजी आयो, पर जॾहिं अम्मा आमिना जे लाल जो वारो आयो त मुहम्मद रसूलुल्लाह बणिजी आयो आहे। मुंहिंजा मौला ईअं छो कई? सवाल कर रब खां, मुंहिंजा मौला ईअं छो कई? उलुल अज़्म पैगंबर जॾहिं 5 रसूलनि मां जॾहिं 5 चूंडियई, ते हिकु 313 रसूलनि मां जॾहिं 5 चूंडियई त उन्हनि 5 खे रसूलुल्लाह जो लक़ब छो न ॾिनई? रब तो फरमाए जॾहिं सभिनी रसूलनि जो सरदार हिकिड़ो आहे, उहो ई महबूब आहे। जंहिं महबूब सभ खां पहिरीं मां अल्लाह जे तौहीद वहदानियत जी तस्दीक कई, मां रब रसूल बि उनखे सॼो आहे। मुंहिंजा मौला ईअं छो कई? अल्लाह फरमाए थो मुंहिंजे महबूब मुंहिंजे तौहीद में कंहिंखे शरीक न कयो, मां रब बि पंहिंजे महबूब जे शान में कंहिंखे बराबर वारो न कयो।
मां बेनियाज़ रब पंहिंजे महबूब जे शान में क़ुरान करीम जे आयत के दोहराया। अल्लाह फरमायो व इज़ अख़ज़ना मिनन नबिय्यीन मीसाक़हुम। अल्लाह जे ज़ात बाबरकात जॾहिं हलफ बरदारी थी रही आहे कंहिंजी उलुल अज़्म पैगंबरनि जी, जंहिंमां 5 अल्लाह चूंडिया आहिनि, उन्हनि जी हलफ बरदारी थी रही आहे। अल्लाह उन्हनि खां वाइदो वठी रहियो आहे। क़ुरान त ॿुधो, अल्लाह फरमाए थो व मिनक मुंहिंजा मुस्तफ़ा सभ खां पहिरीं तुंहिंजे करीम रब तुंहिंजी हलफ बरदारी फरमाई आहे। कुरान अॻिते पढ़ंदो हलां तोखे कुरान मां साबित करे ॾियां त मुंहिंजो मुस्तफ़ा अव्वल बि आहे त आख़िर बि आहे। हदीस मां त सदाई ॿुधंदो आहियां, अॼु तोखे रब जे क़ुरान करीम मां साबित करे ॾियां व मिलक ओ मुंहिंजा महबूब मुस्तफ़ा सभ खां पहिरीं तुंहिंजी हलफ बरदारी आहे। व मिन नूह ऐं पोइ नूह जी, व इब्राहिम पोइ इब्राहिम जी, व मूसा ऐं पोइ मूसा जी, व ईसा इब्न मरियम ऐं उन खां पोइ मरियम जे पुट ईसा जी। हिते हिकिड़ो राज़ आहे जे चवी त खोलियां, जे चवी त कंहिं किसे ते हलियो हला ॻाल्हा ॻाल्हा खोलियां थो त पोइ ॿुध, खोलियां थो त पोइ ॿुध। जेकॾहिं अल्लाह जी ज़ात बाबरकात अंबिया जे तरतीब इन आयत में ॾिनी आहे, जेकॾहिं अल्लाह जे ज़ात अंबिया जी तरतीब इन आयत में ॾिनी आहे त पोइ मुंहिंजो महबूब त पछाड़ीअ में आयो आहे, नूह उन खां पहिरीं आयो आहे। समझ जा ॻाल्हि खे। जेकॾहिं ख़ुदा तरतीब ॾिनी आहे अंबिया जे अचण जी त नूह अलैहिस्सलाम, उन खां पोइ इब्राहिम, उन खां पोइ सुहिणो मूसा, उन खां पोइ सुहिणो ईसा, उन खां पोइ मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा। साबित थियो त अल्लाह जे ज़ात तरतीब अचण जी कान ॾिनी आहे, ख़ुदा तरतीब अज़मत जी ॾिनी आहे, ख़ुदा शान जी तरतीब ॾिनी आहे। जेकॾहिं थोरो दिमाग़ खे हाज़िर करी अञा इन खां ॻरी ॻाल्हि थो ॿुधाई, अज़मत जी तरतीब ख़ुदा ॾिनी आहे त ख़ुदा ॿुधाए रहियो आहे मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा सभ खां अव्वल बि आहे त सभ खां वधीक अज़मत वारो बि आहे। लेकिन मुझे महबूब मुस्तफ़ा जे अज़मत के रब बयान करे यकदम अल्लाह जे ज़ात बाबरकात अॻिते वरी अज़मत जी तरतीब कान ॾिनी, तरतीब टोड़े छॾी। जुमलो तो खां ज़ोरा पर को त सम्झंदो मां चई वेंदुमि, अज़मत जी तरतीब रब टोड़े छॾी। पुछ त कीअं? अगरि अज़मत जी तरतीब बरक़रार रखणी हुई त मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा खां बाद उलुल अज़्म पैगंबर में ॿियो दफ़ो ॿिए नंबर ते हज़रत इब्राहिम ख़लीलुल्लाह आहे। लेकिन अल्लाह फरमायो व मिनक व मिन नूह। अल्लाह चवे तो अज़मत सां इब्तिदा तो महबूब जी कयम, अज़मत जी इंतहा भी तो महबूब ते कयम। अॻिते मां अल्लाह तरतीब खे रखियो आहे, मौला अज़मत खे छो न रखी? रब तो चवे मुंहिंजे महबूब वहदानियत में मूसा कंहिंखे शरीक न कयो त मां ख़ुदा बि अज़मत में पंहिंजे महबूब सां कंहिंखे शरीक न बनायो आहे। ॻाल्हि सम्झ में कोन आई, मथे चढ़ी वई ॻाल्हि। लेकिन ॿुधाए छॾी में अॼु न आई तोखे सुभाणे भला न आई त कंहिंखे ज़रूरु ईंदी। मां यकदमि पोइ मदीने मोटी हलां, छो त तव्हांजा यार झटि थी वेंदा। तव्हां चवंदो ॻाल्हियूं त भलियूं कई पर कई अलाए कहिड़ियूं। हा मूंखे ख़बर आहे, असांजो रोज़ माण्हुनि सां धंधो आहे न बाबा, असां सम्झूं पिया। हाणे मां तोखे वठी थो हलां मिशका शरीफ़ जे उन हदीस जे हवाले जे तरफ़ जेका तुंहिंजे दिलि खे वधीक अट्रैक्शन कंदी, तुंहिंजे दिलि खे वधीक झटको ॾेई छिके हलंदी। मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा हिकु मुक़ाम खां गुज़री रहियो आहे। पंहिंजे ॿोलीअ ते मोटी चाहण फ़िलहाल अल्लाह जे क़ुरान करीम खे पहिराए रखियो। मुंहिंजो मदीने जो मीर चओ सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुक़ाम खां गुज़री रहियो आहे। सहाबा मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा सां गॾु हलंदे हलंदे मुंहिंजे करीम आका ॿिनि क़बरुनि जे मथां बीहण फरमायो। घणनि क़बरुनि जे मथां?
काला घणन कबरन जे मथा बिन कबरन जे मथा मुझो करीम आका पी करे हेॾे होॾे निहारियो जॾहिं मुंहिंजे आका निहारियो त खजीअ जो हिकिड़ो साओ फर हो बीठो हो मुंहिंजे करीम आका उन साए फरहे खे ॿ टुकड़ा करे हिकिड़ो टुकड़ो हिकिड़ी कबर ते रखियो हिकिड़ो टुकड़ो ॿी कबर ते रखियो गौर सां ॿुधजा मुझे करीम मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ये करे मुझा हबीब हलिया गुलाम हलिया राज के दिसंदा हलिया खामोश हलिया जॾहिं मुझा महबूब खैर सां हली पहुता मंज़िल मुकम्मिल थी वई हिकिड़े सहाबी अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ मुझा महबूब गैब दान नबी अल्लाह कायनात जो गैब मुझा मुस्तफा तो करीम के अता फरमायो गुलामन ते मेहरबानी फरमायो या रसूल अल्लाह मुकाम ते बीहण बिन कबरन दे निहारण वरी बिनी कबरन ते साई काठीअ जा ॿ टुकड़ा करे हिकिड़ी कबर ते अध रखण ॿी कबर ते अध रखण मुझा आका गुलामन के समझ में ॻाल्हि कान आई आका मेहरबानी फरमायो मुझे मदीने जे ताजदार फरमायो जॾहिं मां मुस्तफा इन मुकाम खां लंघियुसि मां मुस्तफा ॾिठो त इन बिन कबरन वारन ते अल्लाह जो अज़ाब जारी सारी हुयो तवज्जह कजा मुसलमान मुझे करीम आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ये फरमाए पाण फरमायो गालिब थोड़ीअ जे करे अज़ाब बिनी ते हुयो गौर कर पहिरीं पाण फरमायो बिनी ते अज़ाब जारी हुयो इन करे मां मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात साई काठड़ीअ खे ॿ टुकड़ा करे हिकिड़ो टुकड़ो हिकिड़ी कबर ते रखियो ॿियो टुकड़ो ॿी कबर ते इन लाइ रखियो जेसि ताईं इहा साई हूंदी अल्लाह जो ज़िक्र कंदी रहंदी उन अल्लाह जे ज़िक्र जे सदके मुंहिंजो करीम रब हिननि जे अज़ाब खे मुआफ़ करे छॾींदो सुभान अल्लाह इते बिहारे अजीब ॻाल्हि ॿुधाइण थो चाहीं रुॻी ॿुधण लाइ तयार थी ओ मुझा मुसलमान बा मुझो करीम आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी उहा ज़ात अरशद निहारे तरफ काबो बदलाए दे अरशद निहारे तरफ चो अरशद निहारे तरफ काबो बदलाए दे कहीं काफर दे ला मुझो मुस्तफा निगाह करे हिकड़े सैकड़ में रब उनखे गुलाम बनाए दे हिते जे कदे मुझो मुस्तफा रुगी हथड़ा खणण खां सवा चवे हम मौला हिनन खे मुआफ़ कर ॿुधा त रब मुआफ़ करे हा या कोन करे करे हा या न जवाब दे करे हा जॾहिं रब मुआफ़ करे हा मुझे करीम मुस्तफा इहो अमल छो कयो वज़ाहत छो कई इन जे त दुनिया में उन ॾोह खां बची सघनि पिया पर एहतियात कोन कयूं जंहिंजे करे कबर में तकलीफ़ में हुया सहाबा निहारे चयो या रसूल अल्लाह कहिड़ो उन्हनि जो नंढड़ो ॾोह हुयो जेको बचण चाहीन त बची सघन पिया मगर बचण जी कोशिश न कयूं गौर सां ॿुधजा मुझे करीम आका फरमायो हिकिड़ो उहो शख्स हुयो जेको पंहिंजे कचहरियुनि में माण्हुनि जी गिला कंदो हुयो छा कंदो हो मिशका शरीफ जी हदीस जो तर्जुमो पियो ॿुधाए छा कंदो हुयो माण्हुनि जी गिला कंदो हुयो मुझे करीम मुस्तफा फरमायो अगर उहो चाहे हा त गिला करण खां बची वञे हा मगर गिला करण खां बची न सघियो जंहिंजो अज़ाब हिन जे कबर में जारी हुयो जेको ॿी कबर वारो हुयो उहो जॾहिं पेशाब करे बस कंदो हो त पाणी या मिटीअ जो भितर इस्तेमाल न कंदो हुयो उन जा कतरा उन जे जिस्म खे लॻंदा हुया उन कतरन जे करे रब
उनखे बि अज़ाब ॾेई रहियो हुयो। मां मुस्तफ़ा इन करे इन वण जी टारी अधु अधु करे रखी, इहा रब जो ज़िक्र करे त रब हिननि जो अज़ाब मुआफ़ करे छॾे। राज़ कहिड़ो आहे? मुंहिंजो मुस्तफ़ा तोखे ॿुधाए रहियो आहे त क़बर ते अगरबत्तियूं ॿारण सां कुझु कोन थींदो। तवज्जो, क़बर ते अगरबत्तियूं ॿारण सां कुझु कोन थींदो, भले 50 बार या 100 बार, पर जेकॾहिं क़बर जे मथां कंहिं वण जा सावा रुगी पन पटे रखंदे, जेसिताईं पन सावा हूंदा रब जो ज़िक्र पिया कंदा, जेका शइ रब जो ज़िक्र कंदी आहे उन जे सदके में रब क़बर वारे खे मुआफ़ करे छॾींदो आहे। अञा ॿी ॻाल्हि चवां, जेकॾहिं क़बर ते तो अगरबत्तियूं ॿारियूं, मां तोखे ईअं नथो चवां त तो वञी गुनाह कयो, न की गुनाह न की सवाब। क़बर वारे खे बि कोई फ़ाइदो कोन्हे, तोखे बि कोई फ़ाइदो कोन्हे, पर जेकॾहिं साए वण जूं टारियूं रखंदे त क़बर वारो बि सुखनि में त तूं बि सुखनि में। अज़ीज़ान मल मुझे करीम मुस्तफ़ा जे ज़ात ॾे अच। राज़ खोलण जो मक़सद कहिड़ो हुयो? दुनिया खे ख़बर पवे, ख़ासि करे 14वीं सदीअ जे मुसलमाननि खे, जॾहिं साइंस पंहिंजे कमाल ते हूंदी आहे, सयारनि ताईं इंसान पहुचण जी दावा कंदो आहे, चंड ते घरनि ठाहिण जी मशीन ते कमु पिया कनि। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, हिन ज़मीन जे मथां बीही खुर्दबीननि जे ज़रिए 50 फुट अंदरि ॾसीनि था। हिन में अंदरि पेट्रोल आहे, हिन में अंदरि गासलेट आहे, हिन में अंदरि सोना, हिन में अंदरि गैस आहे। डर्लिंग करे इहो सभु कुझु ॿुधाए सघनि था, मगर क़बर खे खोले क़बर वारे जा हॾड़ा त कढी सघनि था। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उन जी टेस्ट त करे सघनि था, मगर क़बर वारे जो अज़ाब ॾिसी नथा सघनि। मुंहिंजो मुस्तफ़ा ॿुधाए रहियो आहे, दुनिया जी साइंस पंहिंजे कमाल ते पहुची करे बि क़बर जे अज़ाब खे खोले बि न ॾिसी सघंदी आहे। मां मुस्तफ़ा हलंदे क़बर वारे जो हाल बि ॼाणंदो आहियां त उन जो ख़्याल बि ॼाणंदो आहियां। अञा ॻाल्हि हिते पूरी नथी वधायां, थकिजी त न पिया न त 11 का झक में थियनि। मां उथण में देर न कंदुमि। मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जा दीवाना मुंहिंजो करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम ॿुधाए रहियो आहे, क़बर वारनि ते अज़ाब त आहे, तवजह कजां, पर छा जे करे अज़ाब आहे उहो बि मुस्तफ़ा ॿुधाए रहियो आहे। तवजह, मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा क़बर वारे जो अज़ाब त ॿुधाए रहियो आहे, पर जंहिं ॻाल्हि जे करे उन्हनि जे मथां अज़ाब नाज़िल थियो आहे उहा ॻाल्हि बि मुस्तफ़ा ॿुधाए रहियो आहे। ख़ुदा जो कसम, मुंहिंजो महबूब तोखे मूंखे ॿुधाए रहियो आहे त जेको ज़िंदगीअ में कमु कंदा हुयो, मां मुस्तफ़ा खां क़बर में त गुजान आयो, पर दुनिया जे कम में बि मां मुस्तफ़ा खां गुजान आयो। अज़ाब त ॿुधाए रहियो आहे, पर वजह अज़ाब बि ॿुधाए रहियो आहे त क़बर में अज़ाब हिन ॻाल्हि जे करे आहे, यानी दुनिया में ही कमु कंदा हुया तॾहिं अॼु क़बर में अज़ाब अची रहियो आहे। जेको क़बर वारे जे वजह अज़ाब खे ॼाणे थो, ॿुधाए त जाख पारीअ में फ़क़ीर नूर मोहम्मद मल्लाह जे मीलाद खे ॼाणे थो या नथो ॼाणे? जवाब ॾे। रुगी नूर मोहम्मद न, पर जेके जेके वेठा आहियूं मुंहिंजो मुस्तफ़ा सभिनी खे ॼाणे बि थो ऐं चो ॼाणे बि थो ऐं सुञाणे बि थो। दुरूद पढ़ त मां अॻिते वधा। सल्लल्लाहु या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब
अल्लाह हिकु दफ़ो वरी भेरो दे। वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझे महबूब जे दरबार में एक सहाबी है जंहिंजो नालो आहे हज़रत जुल अबीब। छा नालो आहे? वरी चओ नालो यादि कयो न त पोइ तव्हांखे ॻाल्हि सवली यादि बीहंदी। कमु कहिड़ो कंदो आहे? मुंहिंजे महबूब खे वुज़ू कराईंदो आहे। कहिड़ो कमु कंदो आहे? मुंहिंजे करीम आका खे वुज़ू कराईंदो आहे। मुंहिंजे महबूब जे ख़िदमत में रहंदो आहे। रंग जो सफ़ा कारिड़ो आहे पर मुंहिंजे महबूब जो ॾाढो प्यारिड़ो आहे। छो त कारिड़े बिलाल हबशीअ जो ज़िक्र ॿुधंदो आहे। अॼु कारिड़े जुलबीब जो ज़िक्र बि ॿुध। मुंहिंजे करीम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दरबार में वुज़ू कराईंदो आहे। राति जो टाइम इशा जो वुज़ू कराए बसि कई। मुंहिंजे करीम आका पुछो जुलबीब जी मुंहिंजा आका शादी छो नथो करी? मुझे मुस्तफ़ा करीम पुछो शादी छो नथो करी? लज खो शर्माए थो आस्ते तो चवे आका मूंखे केरु ॾींदो। ॿी राति थी मुझे करीम आका के इशा जो वुज़ू कराए बस कयईं। वरी मुझे करीम आका पुछो जुलबीब जी मुंहिंजा महबूब आका शादी छो नथो करी? शर्म को कंध हेठ करे छो त मुझे मुस्तफ़ा जा गुलाम हयादार हुया। अज भी बचड़ो जेको हयादार हूंदो आ अबो अम्मा पुछंदा हन शादी कंदे कंधड़ो हेठ कंदो आ। पर जेको नक जो निपुटरो हूंदो आ अबो अम्मा पुछण अञा पुछंदा ई कोनन। लकीर कढी बीहंदो आ हिन सां बिन हिन सां बिन हिन सां कंदो मैं। ए मोतबर लीको कढी बीही रहंदो आ। भुलिजी वेंदो आ त मुंहिंजे अबे अम्मा जे ताते मूंखे तयार कयो आ। इन ॾींहुं हला न कयो आ। उन्हनि त ख़ुशियुनि ॾिसण जे लाइ बासूं बासियूं नंढड़े लाकूं बकर कुही मुंहिंजा दोस्त अज़ीज़